ये एक पहले गाई जाती थी, हम सुना करते, जब रेडियो का चाव था, जब ये सुना करते ये धुन। आजकल कम गाई जाती है। ना जहाज दीखता, साजन दिए ना दिखाई। थोड़ा सा इस सुर में दिक्कत सी है, रोकांगे। हाँ, जानी चोर में लगाया है गिरवर सिंह ने। दमन की ने लाडू खाए, चढ़्या रे नशा तत्काल रे, जब जानी उठा टोह था धन माल रे, जब जानी उठा टोह था धन माल। जबरदस्त तकदीर इसी थी, हाथ पड़े था अधर पे, जब बांध गांठड़ी धर ली थी अपने सर पे। खोटी दशा चढ़े जिस नर पे, कैसे चले कोई चाल रे, ना सुते जागे कर चाल्या कंगाल। क्योंकि वो तो सुनार का घर था, किम घड़नी आ रही थी, किम छोरी की थी, किम सुनारी की थी। बाहर जाए पाछे जानी के मन में न्यू विचार होया कि पुलिस बिना काम बेकसूरां ने कुटेगी तड़के, क्योंकि पुलिस का तो ऐसा ही मामला होता है। मंत्री महोदय ने फोन करया, एसपी साहब, मेरे घरवाली की टूम चोरी होगी, कल 10 बजे पहले पहले टूम आ जानी चाहिए, ना अपनी जगह कर लेना। वो फिर भागा भागा, दूसरे दिन 10 बजे, 9 बजे मंत्री जी का फिर फोन आया, एसपी साहब धन्यवाद, मैडम जी धर के भूल गई थी, पागी टूम तो। बोला, जी के बात कर रहा हो, मैंने छह तो गिरफ्तारी कर ली, चारां का ना करवा रखी। बोला, जी हमने काढ़ी थी। तो पुलिस का तो हिसाब में तो होया करे, बिना काम बेकसूरां ही कुटाई बनेगी। क्या मैं करके बर्बाद चल्या सूं, और को नहीं ले सताना। जानी ने लुट्या न्यू लिख चाल्या परवाना। और किसी ने पकड़ना भी ठान्या, कर दूंगा यो है हाल रे, ना डरूं किसे तै, मेरे सर पर दीन दयाल। कहते हैं देवी का हाथ रहा करता जानी के सिर पर। तो ये धुन गाई तो जाती हैं, लेकिन होगी बहुत पुरानी धुन।